की भेलौ? हल्ला केने करै छौ? आदमी वाला लक्षण नहि छौ की? गोसाबै छै कहिना बैठ। जोतिया के दुल्हा आबै छै, घर दुआर साफ करी धा। हले जो नुनुआ साग दुकान से दालमोट बिस्कुट ले ला यहाँ और पादा दालमोट ले ला यहाँ पादा दालमोट। दिन भर पादी पादी के घर में कते रहे छौ, पादा दालमोट लए के एबै। पादा दालमोट लए के नहि एबौ, कुर्सेला दालमोट लए के एबै। हमरा से जवान लड़ाबै छ, जितना तो कहलियो उतने तो सुन। जो राहुलुआ के साथ हम ले ला जी। हाँ, की करे छ दिन भर तो मोबाइल? ग्राम इंस्टा पर रील्स देखे छी। ए साला, ग्राम इंस्टा चला के फायदा की छौ? यूट्यूब चैनल हमरा आर देख, गणेश पूर्वांश के, ओकरा में नया नया वीडियो एलो छै, डायन, कबड्डी, जमीनी विवाद, ई सब वीडियो देख, सबके सब्सक्राइब करवा। अच्छा, आप से इंस्टाग्राम चलाना बंद और यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करबे और सब आदमी मिल के वीडियो देखबे और वीडियो का आगे बढ़ेबे। चल दालमोट लाने ला। के कहलको रे भाई? पप्पा कहने छोरे भाई, दालमोट बिस्कुट लाने ला, जोतिया के दूल्हा आबै छौ, चल जल्दी, ओकरे बहाना अपनो आरी खैलो जेतै। चल रे भाई, चल चल। आजकल का बच्चा सब घर में कुछ रहल नहीं दै छौ, कुर्सियो तोड़ी देलको। भाग ना, भाग भाग। ए देखा पप्पा, दालमोट आ बिस्कुट लए के लिए, ओहो कंपनी के दालमोट। ए देखो, गुड्डे बिस्कुट छै कंपनी वाला। बड़का लगे छै उधारे का देने। जो प्लेट में निकाली दे मेहमान का नाश्ता, जो जो। रे भाई, बापो के आदमी में लक्षण कहिया होते? कितना दिन से नहीं एले, तब अभी की कर? लगे छै मलजारी धा लेलको फिरू। की रे, जाल पर तो लगे छै फिरू से। अरे मेहमान, तोरा बहन का प्रणाम। वाह मेहमान, तोरा ऐते पूरा घोड़ा नार हो गेलन। आबा मेहमान, आबा, बैठो, आबा। आराम से बैठू मेहमान, टेंशन नहीं लेना छै, अपने घर छै। नाश्ता निकाल। आइली मेहमान, खाऊ नाश्ता, पकड़ू रास्ता। नाश्ता में दिया है चार खस्ता, हम कैसे पकड़ ले रास्ता? मेहमान, पहले खाऊ चार गो खस्ता, तब होई आगे व्यवस्था। तो उसने खा, छुदरना के मुंह ने देखा खावा। मेहमान। बाबूजी प्रणाम। अपने का नाश्ता पानी भाग ले। नाश्ता भए गेलै, पर पानी यहाँ एको रत्ती व्यवस्थे नहि छै। आय नाश्ता दे देलखो, पानी नहीं देलखो। ई बेटिया चोद भोलवा कहाँ गेलै रे? भोलवा, पानी ले लाया। अच्छा रुकिए अपने, हम पानी के व्यवस्था कर दै छियै। लू मेहमान पानी। मेहमान, मिठाई कहाँ रखलिए? नहीं देखे छियै, साइकिल पर टांगल छियै कि बाहर में? धूप में कोई मिठाई दुकान खुलले नहीं मिलले, कहाँ से लेती है मिठाई? तो उ जे छौ ने मेहमान, पूरा लड़ चट्टे छौ। एहि गर्मी में तोरा कोट शोभे छौ, लेकिन मिठाई के दुकान एको नहि देखे छौ। कत्ते तो मिठाई लेबो, कत्ते? यही बगले में नुनवा साग दुकान, घर भरी दो मिठाई। हमरा की कहे चलाना मिठाई घर भरो अपनो। मेहमान, अपने ससुराल की बार उखाड़े लेलो छियै? मजाक यहाँ बेइज्जती। तोरा एना से मजाक को नहीं करे छियै, बेइज्जती कर लियो। तब ठीक छ, हमरा मजाक बिल्कुल पसंद नहीं छी। हम जाय छी अब, हमरा घर में बहुत काम छै, तोरा ना की बेरोजगार नहीं छी। चलो, उ नहीं जाय छो त हमरा मिठाई खरीदी दियो। पप्पा हो, मेहमान जाय छो, आबो। लियो मेहमान, रास्ता में पुड़िया पान खेबो। ना रखियो रखियो। लियो, ई छोटका छियै। हले मेहमान का पुड़िया पान खिला दिया। लावन पप्पा, हमर ठीक छै बाबू, चलै छियो। पैसा केना लाल? चल ने, दै छियौ, चल ना। यही दुकान छियै, यही घुसाबो। आबो, अपने आदमी के दुकान छी। एहो दुकानदार, एहि जे मिठाई छै ने 3। ए, 3 किलो ला की करबै मेहमान? गरम के छै खाय वाला? 3 किलो ला करबै कुछ? अपने स्थिर रहिए, 3 किलो नहीं बोले छियै, 3 पीस मिठाई दिए ई वाला। ए दुकानदार, तोरू कह तो जा के 3 गो मिठाई जे छै ने अपना बहिनी के खिला दे। हम अपना बाप के पैसा के मिठाई खा लेबै। जा, निकल। कहिनो ससुराल छलै, तोरा लात मुक्का दए के भगा दै छौ, लौड़ा पकड़े लाबै छै ससुराल।